पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर चौथा एतवार, जनवरी महीना केर 30 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखाल अध्याय 4 वचन संख्या 21 से 30 तक। ताले यीशु वुमन के कहलाइन, आइज धर्म पुस्तक केर ई गोइठ तोहर आगे पूरा हुई है। सोभे ओकर बड़ई करते रहलाइन। उमन ओकर मुंह से निकलाल दुलार और मीठा गोइठ सुन के ताजुब हो जात रहाई और कहत रहाई, का ई जोसेफ के बेटा तो ना लगे। यीशु मन के कहलाइन, तोहरे मन जरूर हैं मौके ये कहूता सुनाबा, ये बाइद अपने हैं केर दवाई बिरो कर। कफरनहूम में जे कोनो हुई है हमरे उकर बारे सुई नहीं, वो सब के अपन जन्म भूमि में हों काइर देखाओ। यीशु फिन से कहलाएं, मैं तोहरे के साथे कहत हूँ, अपन जन्म भूमि में एक नबी के माइन नी होवेल। मैं तोहरे के विश्वास देवात हूँ कि जे खन एलियास केर परिया में 3.5 बरस तक पानी नी बरसलक आ सगरो राज में भयानक अकाल भेलक, से खन इसराइल में ढेर से रणियाई जनाना मन रहाएं। तेउले एलियास मन में से के क्रोटिन भेजल नहीं गेलक, मगर वो सिदोन केर सारेप्ता केर एक जन रणिया हिटिन है भेजल जाय रहे। और एलियास नबी केर परिया में इसराइल में ढेर से कोढ़ बेमरिया मन रहाएं। तेउले वो मन में से क्यों नहीं, मगर सीरिया नामक एकला बेस होई जाय रहे। ई सुन के सभागर के सब मान खिसे जर्जराई गेलाइन। वो मान कोई उठलाइन और यीशु के नगर से बाहर ढकेलते निकलाई दिलाइन। जे पहाड़ ऊपरे उमानक नगर बसल रहे सेकर मथिन तक उमान यीशु के ले जलाइन, जकर से उके हेठे ढकेल गिरा ताई, मागर वो उमानक माझे से निकल के चाइल गेलाइन। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमाई फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज केर पाठ केर मुख्य विषय ये है कि जेन यार प्रभु यीशु ख्रिस्त एक नबी होए केर चलते अपन है भूयर गांव नाजरेत में और अपन है घरक आदमी मान और जाइत कुटुम्ब बट से तिरस्कार करल गेलाइन, ओहे नियर एक नबी केर काम कर ले हमार हो हालत होए पारेल। छोटका आकर में कहबो हले मुख्य विषय है कि एक नबी केर अनादर और तिरस्कार, एक नबी केर अनादर और तिरस्कार। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ हमरे के यीशु केर भुयर गांव नाजरेत में वोकर मिशन काम केर बारे देवाल उपदेश उपरे अपन हैं जैत बंधु और गवैया मन केर प्रतिक्रिया केर बारे बतायल। आधा मन ओकर मुंह से निकलाल मधुर और मुक्तिदायक गोइठ सुन के ओकर बड़ाई कर लाइन, मगर आधा मन के खिसा लाइन, तिरस्कार कर लाइन और पहाड़ माथेन से ओके हेठे ढकेल के खत्म करे खोजात रहाई। अध्याय 4 वचन संख्या 28 और 29 के अनुसार का लगिन ई लगिन कि यीशु के कहे के अनुसार अपन जन्म भूमि में एक नबी के आदर नहीं होवेल। अध्याय 4 वचन संख्या 24 में लिखा है। बाइबल के पुराना नियम से हमरे जानिक परिल की नबी मन ईश्वर के चुनल आदमी मन रहा है, जे मन ईश्वर बट से और ओकर नाम से आदमी मन के शिक्षा देवत रहा है। वो मन के पहला मुख्य मिशन काम रहे आदमी मन के ईश्वर के वचन और इच्छा के सुनाए और विपरीत के समय उमान के दिलासा देवे और उमान के दिल में भविष्य में होवैया उद्धार भलाई सुख चैन के बारे आसरा के दिया जलाए। ई काम लगिन आदमी मन खुश रहाए, मगर नबी मन के दूसरा मुख्य काम ऊपरे आदमी मन खुश नहीं रहाए। दूसरा मुख्य काम रहे आदमी मन के पाप खराब चाल बुराई के डहर से ईश्वर के डहर में लाने से कर से वो मन पाप दुर्नीति मूर्ति पूजा बेईमानी और अन्याय के सख्त विरोध करत रहाएं। जब जब आदमी मन खराब डहर में जात रहाएं तब तब आगमबानी कर के भविष्य में होवैया खतरा और सत्यानाश के बारे आदमी मन के कड़ा चेतावनी देवत रहाएं। एखन बताल वो मन के दूसरा काम यानी बुराई के विरोध करे। भूल के सुधराए और गलत डहर में पड़ल आदमी मान के कड़ा चेतावनी देवे के चलते आदमी मान अनेक बेर आदमी नबी मान के खिसात रहाएं और वो मान के गोइठ सुने नीक हो जात रहाएं और अनेक बेर वो मान के तिरस्कार करके सतावट देवत रहाएं। क्यों क्यों मान के कैदी बनाई रहाएं, क्यों क्यों मान के अंधार कुआं में ढकेल दे रहाएं, क्यों क्यों मान के पखना से मार रहाएं और क्यों क्यों मान के मार मोराई दे रहाएं। यीशु ख्रीस्त नया नियम केर महानबी है काई और आज के सुसमाचार पाठ अनुसार उखो बाकी नबी मन लेखे ना खाली अपन है जैत समाज तिरस्कार करलक मगर अपन जन्म भूमि नाजरेत के आदमी मान हो तिरस्कार करलाइन और आखिरी में अपन है धर्म अगुआ मान ओके क्रूस उपरे ठोकवा लाइन। ओकर क्रूस मरण एक नबी के अंतिम तिरस्कार रहे। हमरे शोभेमान अपन स्नान से हैं यीशु लेके एक एक नबी बने के अधिकार पाविल। वो दिन से हैं हमरे दुनिया में एक नबी के काम करे यानी ईश्वर के सच्चाई के प्रचार करे और सुसमाचार के गुण के आदमी मन के दिल में बुनिक लगे बोलाल जाए। अगर यीशु ख्रीस्त और बाइबल के बाकी नबी मन के आदमी मन गुस्सान व्यवहार देखा लाए भले आजकल जे मन नबी के काम करें से मन के छोड़वाएंगी। आजकल हमार बीच में नबी मन के है काई, नबी मन के है काई, माई बाप मन छुआ मन लगिन, गुरु जन विद्यार्थी मन लगिन, स्त्री पुरुष एक दूसरा लगिन, धर्म और कलिसिया और समाज के अगुआ मन अपन अधीन में रहैया मन लगिन। एक एक नबी है काई। एक नबी होए के चलते हमरे के हों दुई प्रकार के काम करे पड़े। पहला अपन अधीन में रहैया मन के ईश्वर के डहर देखाए, मार्गदर्शन करे, बेस काम करे लगिन उत्साहित करे, सुधरे लगिन सलाह सुझाव देवे और विपरीत के समय दिलासा और आश्रय देवे। दूसरा पाप बुराई और दुर्नीति के विरोध करे, खराब डहर के छोड़ के ठीक डहर में घुरे के शिक्षा देवे, सच्चाई लगिन खड़ा होवे, अन्याय और शोषण के विरुद्ध आवाज उठाए और दरकार बेरा आदमी मान के चेतावनी देवे। जेनियर बाइबल में आदमी मान सामान्य तौर से नबी मान के विरोध कर लाए और वो मान के तिरस्कार कर लाए सेनियर आज तक हाँ नबी लेके अगर क्यों गलती के सुधराई के काम करें से मान के खिसाई के विरोध करें, वो मान के निंदा गिल्ला गोठियाएं। होले का हमरे मन नबी के बुलाड़ के छोड़ देवा, गलती करैया मान के गलती में है रहे देवा की उसन खराब होले वो मान हमार स्नान के अधिकार और बुलाहट के खाई दे पाई कि नहीं। हमार मजे के नबी मान के तिरस्कार करे के कारण का है के जे जे कारण लगिन यीशु के तिरस्कार कर लाइन वहे वहे कारण लगिन आई हो नबी मान के तिरस्कार करें। आज के पाठ अनुसार पहला कारण है कि अपन निज और नजदीक के आदमी मान के बेस अनेश भला बुरा के बारे में आगे से जानकारी रहे। नाजरेत के सभागर में यीशु के उपदेश सुन के ओकर गांव के आदमी मान ताजुब करलाई कि उतना बड़ गोइठ जोसेफ के बेटा के मुंह से कैसा निकले पारी, उतना बड़ गोइठ जोसेफ के बेटा के मुंह से कैसा निकले पारी। ओकर परिवार खानदान और हालत के ओकर गांव नाजरेत के आदमी मान बेस लेके जानत रहा है। ओकर लगिन वो कोनो बड़ घराना के आदमी वो मान लगिन वो कोनो बड़ घराना के आदमी नहीं रहा है मगर साधारण बढ़ाई जोसेफ के बेटा। वो मन सोचलाई होई एक बढ़ाई के बेटा का बड़े बड़े गोइठ गोठिया पारी। वो मन यीशु के चुनौती दिलाई कि अपन बड़ बड़ गोइठ अनुसार अपन है गांव लगिन चाहे अपन जैत बंधु मन लगिन कोनो कोनो अचरज काम कर के देखा ताई होले ओके विश्वास करताई। हमरे जे मन के बेस लेके जानिल चाहे हमार गवैया मान अपन है घर का आदमी मान जैत कुटुंब मान और पड़ोसी मान के बारे हमार मन में उतना ऊंच ऊंच सोच नहीं रहे कारण कि वो मान संगे सोप खान रहे के चलते वो मान के बारे वो मान के बेस अनेस गुण बहादुरी और कमजोरी बिताल जीवन चाहे पूर्ण जीवन और परिवार के हालत के बारे बेस लेके जानिल से कर से वो मान कितना बेस बात कहले हो हमरे के कोनो बाढ़ बात लेके नहीं लगे। फिर जे मान के खिसाई रहिल से मान के बेस बात हो तीता है लगेल से कर से अनेक बेर अपन आयो आबा गुरुजन धर्म अगुआ पंच प्रचारक के बेस बात के सुने के नहीं खोजिल। बाहर के आदमी मन आई के वहे वहे बात मन के कहबाई होले उके सुनिल। अगर हमरे यीशु लेके एक नबी के काम करब होले निंदा गिला विरोधीपन तिरस्कार और अपमान करल जाए तैयार ही की, विशेष करके अपन है आदमी मन के द्वारा। यह के जान के यीशु आज के सुसमाचार पाठ में अपन गवैया मन के कहलन कि तोहरे सहित मौके गोटे कहूता सुनाए खोजाल। हे बाइद अपने है के दवाई बीरो कर। वो मन सोचत रहे अगर यीशु एक बाइद है काई बोले आगे अपन है भुइयार गांव के चंगा करो, माने दूसरा गांव यानी कफरनहूम में जे कोनो अचरज काम कर रहा है वो सब अपन जन्म भूमि में हो कर के देखाई देबाई होले। तो वो मन कहलाई जे काम दूसरा बटे यानी कफरनहूम में कई रही उके अपन है जन्म भूमि में कर के देखाई देबे होले तो के हमरे मन विश्वास करब उसन कहलाई होई। तब यीशु कहलाई अगर वो मन उके नाबी मान के उकर ऊपर विश्वास करके उके अपन जन्म भूमि में माइन करताई होले ओहो मन लगे अचरज काम करे परताई। अगर अपन निज आदमी मन के बारे हमार मन के दूरा बंद है, वो मन के बारे हमार मन में एकोटू बेसोच ना खे, चाहे अपन आदमी मन ऊपर एकोटू विश्वास ना खे होले वो मन का अचरज काम देखाए परबाई। यीशु के सोच अनुसार ये अविश्वास के चलते कोई नबी अपन भुइयार गांव में के खो चंगा करे नहीं पारेल जो भी वो करठिन बाइद के गुण आहे। दूसरा अर्थ से लेगा बोले आइज समाज कलीसिया और परिवार के अगुआ मन के आदमी मन कहत रहा ये अगुआ दूसरा मन के सुधराए के आगे अपने हैं के चाल चलन के देख और उके ठीक कर, चाहे अपन परिवार के गड़बड़ी के आगे सुधराओ तब तो के मानाओ। नाभी मन के तिरस्कार करे के आओ गोटे कारण है के हमार घमंड ढिटाई दिल के कठोरता और हिसिंगा। नाभी मन के सुझाव सलाह और ईश्वरीय संदेश के ग्रहण कर ले हमरे के अपन खराब काल अपन खराब चाल के छोड़े पड़ेल, सुधरे पड़ेल, अपन स्वार्थ और घमंड के छोड़े पड़ेल और मन फिराव करे पड़ेल। इके काई जन करे खोजें से कर से वो मन के विरोध करें चाहे निंदा गिल्ला करें। आज के समाचार पाठ के संदेश मुताबिक हमरे अपने के पूछा हमरे मन खाई बेर आयो आबा गुरु जन गांव के मुखिया धर्म अगुआ मन धर्म गुरु मन प्रचारक मन और बेस सलाहकार मन के बेस बेस सुझाव सलाह मार्गदर्शन अनसुनी कईरी जे कन उ मन ईश्वर के जगह में ठड़ाई के ओकर डहर दिखा लाई, गलत डहर से खींच के ठीक डहर में लाने खोज लाए, भूल के सुधराए खोज लाए, चाहे हमरे के खराब डहर नहीं जाए के चेतावनी दे लाए। नाजरेत के आदमी मन लेके हमरे हो वो मन के ईश्वरीय संदेश के सच्चाई ग्रहण नहीं करके वो मन के व्यक्तिगत कमजोरी चाहे वो मन के बीतल जीवन के पूर्ण पूर्ण दोष मन के सोच सोच के और बताई बताई के वो मन के अनादर कर रहा। कभी कभी वो मन के परिवार के खराब हालत के देख के चाहे वो मन के कम पढ़ाई के दर्जा देख के वो मन के गोइठ के हंसी मजाक में उड़ाई दे रहा, चाहे वो के हल्का से लेक रहा। नाजरेत के आदमी मान लेके हमरे हो सोच रहा कि वो मन सत्य में ईश्वर भक्ति है काहे होले अचरज काम कर के अपन ईश्वरीय शक्ति के सबूत देव जैसन की विनती कर कर के बेमरिया मन के चंगा कर के देखाओ, मगर असल में हमार माझे केर नबी मन के तिरस्कार करके हमरे मन यीशु के हैं तिरस्कार करिल। आई जो ईश्वर के वचन सुन के ओकर लगिन दुखी और उदासी होवे जरूरी आहे कि नाखे जरूर जरूरी आहे। जे आदमी सच्चाई और धार्मिक गुण ऊपर जोर देवेल और बेईमानी काम में जोग नहीं देवेल से के हमरे हिसिंगा करिल और उकर आवाज के दबाए लगिन कोशिश करिल। ये संग कह के हमरे आप हमार महानबी यीशु के हैं अपन मन अपन आंख घर दुरा और काम धंधा और परिवार के बाहर ढकेल देविल। जेन यार आज के पाठ में लिखाला है नाजरेत के आदमी मान यीशु के पहाड़ मथिन से हेठे ढकेल के खत्म करे को जात रहा है। अध्याय 4 वचन संख्या 28 और 29 के अनुसार। कभी कभी जे मन अगुवाई काम करें से मन के परिवार के रकम रकम के गोइठ सुने पड़े। इके सोच के बहुत मन गांव और कलीसिया में कोनो अगुवाई काम करे को नहीं को जन, जे मन करें से मानो एक दो ठो निंदा गिल्ला के गोइठ सुन ले अपन काम के चोड़ देवे खोजन और चाहे ढील देवे खोजन। यही कारण से अपन घर के आदमी मान के समाज और कलीसिया में अगुवाई काम करे माना करें। कहाँ लगिन गोइठ सुने जाप कहें, कहाँ लगिन गोइठ सुने जाप। आज के सुसमाचार पाठ से प्रभावित होई के यीशु जे नियर नबी के काम मारन तक नहीं छोड़लाए ओहे नियर नहीं छोड़े के पक्का मतलब बांधे खोजिल की, पक्का मतलब बांधे खोजिल की विनती। हे यीशु रावरी के हमार महानबी माइन के आदर करा थी, कृपा देव की हमरे मना स्नान से पावल नबी के बुलाहट प्रति ईमानदार रहे पराब। जे कन एक नबी लेके काम करिल से कन अगर आदमी मन हमरे के बेआदर और तिरस्कार करवाएं उके राउर प्यार लगिन खुशी से साहेब पराब। आमेन।